सबेरे सबेरे के बेरा चाय के बिना अधूरा होथे। चाय मिल जाए तब का कहना, है ना संगवारी हो? त आपो मन के शुरुआत भी चाय से होत होही, मोरो शुरुआत होथे चाय से। कभू कभू काम के व्यस्तता के कारण चाय सुबह सुबह नइ पी पाऊँ संगवारी हो, काबर कि सुबह सुबह जे हे जल्दी से रोटी बनाए लगथे, जल्दी से खाना बनाए लगथे, अउ जल्दी से लइका ला तैयार करके अउ पतिदेव ला टिफिन दे बर लगथे, त बहुत ज़्यादा जे हे व्यस्त हो जथौं, तेकर सेती कभू कभू मिस कर देथौं सुबह के चाय ला, फिर बाद में बना के जरूर से पीथौं। त देखो संगवारी हो, सुबह सुबह के बेरा मोर चाय बन गे, चाय पी डरे हूँ। ओकर बाद संगवारी हो, मैं बनात हूँ एकरा रोटी अउ साग। त सुबह रोटी साग तो बनना एकदम जरूरी छे, काबर के टिफिन में जाथे, खा के जाथे, अउ एकर संगे संग भात भी चढ़ा देथौं संगवारी हो। त देख सकथव, एकरा बनाथे बढ़िया से रोटी। अउ आप मन कहात रहो कि दीदी रोटी फूले फूले वाले के रेसिपी देबे कहिके। त फूले फूले रोटी बनाना बहुत आसान हे संगवारी हो। अउ मैं अगर वीडियो डाल भी देथौं ना, त बहुत झन मन का कहिथे पता है आप मन ला, जैसे हमन कभू जानन नहीं या हमन कभू बनाए नहीं हन तैसे बताथस, त ओ जगह बुरा लग जथे संगवारी हो, है ना? जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, मैं अपन व्लॉग जो है अभी से शुरू करत हूँ। अभी बजत है 10:30 के आसपास, अउ काम बूता बचे हवे मोर, बहुत सारा हो गए हे, थोड़ा बहुत बचे हे। त काव्या के पापा हा, काव्या सब कोई चल दे हे ड्यूटी, अउ एकरा बाबू हा पढ़त हवे, अपन क्लास वर्क ला करत हवे, जो कि व्हाट्सएप में ऑनलाइन ही चलत हवे एकर फिलहाल। क्लास 1 से एकर स्कूल में स्टार्ट करे संगवारी हो। त काव्या हा क्लास 1 में हे, त काव्या हा जाथे, अउ बाबू अभी फिलहाल घर म रहिथे। त एला मैं करात हूँ साथ साथ ओकर होमवर्क ला, अउ साथ ही साथ घर के भी काम चलत हवे मोर। मैं कहूँ कि चलो भाई व्लॉग भी शुरू कर देथन ऐसे कहिके। त 10:30 बजत हे संगवारी हो, मोला रेसिपी वीडियो भी डालना है अपन वो चैनल में, त ओकर भी अभी मैं ह तैयारी कर लूँ हूँ। एडिट करना है, बहुत सारा काम बाचे है, संगे संग म मैं झाड़ू वाड़ू लगा डरे हूँ, बर्तन धोना है, कपड़ा धोना है, अउ बाकी के काम बचे ही हुए है, समझो आप मन ह, नहाना है। त लइका मन ला तो ओकर पापा ही नहला दिस हे सुबह ला। त चलो फिर मैं लगथौं मोर काम म, आपो मन ह व्लॉग में बने रहो आखिरी तक के संगवारी हो। डेली रूटीन में आप मन ला यही सब चीज़ मिलही, हो सकथे कहीं जाहूँ तब आप मन ला अच्छा अच्छा व्लॉग अउ भी मिल सकथे। त सपोर्ट करो संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखो सीजी व्लॉगर ममता के ऊपर, सीजी बहू ममता के ऊपर, काबर के आप मन ला पता है मोर दो ठन चैनल है, एक ठन में मैं रेसिपी वीडियो डालथौं अउ एमे मैं डालथौं व्लॉग वीडियो, है ना। त चलो फिर मैं लगथौं अपन झाड़ू पोछा में, लइका ला संगे संग में पढ़ात घलोक हूँ मैं ह, अउ ओकर बाद मैं ह बर्तन वर्तन धो के, कपड़ा उपड़ा धो के आप मन से मिलथौं। त एकरा संगवारी हो, बाबू के होमवर्क आहे तेला मैं ह ओला करवा देथौं, संगे संग म झाड़ू पोछा सब चीज ला मैं ह कर देथौं। तब मैं आप मन से मिलथौं सीधा नहाए धोए के बाद म, काबर के अभी मोर अब्बड़ कन काम बाचे हे, ठीक है ना। अभी बजत हवे शाम कन के 3:30 के आसपास, अउ बेबी के आए के टाइम भी हो गए हे। नहाए वहाए के बाद में बैठइया आगे रिहिस हवे बगल वाले चाची के बहू हा, बाबू हा, तब बस बात बात में बिजी हो गए रहेन हमन हा। ओकर बाद आगे की वीडियो नहीं कर पाएंव मैं हा। त ओला मइके जाना है, त ब्लाउज सिलाए बर दे संगवारी हो, त वही सब बात बात में लग गए रहे हन, त आगे के मैं वीडियो कंटिन्यू नहीं कर पाए हूँ। अभी शाम कन के समय, अउ अभी चलो फिर बेबी के आए के टाइम हो गए है, बेबी बर कुछ बनाहूँ, अउ संगे में चाय वाय अब चालू कर दूँ, काबर कि मौसम ला देख सकथव, पानी के मौसम लगत हे, अउ बस गिरने वाला है बारिश, ऐसे लगत हवे देख के। मौसम ला आप मन देख सकथव, बहुत ही प्यारा हो रखे हे। त चलो फिर कपड़ा उपड़ा निकाले हौं, रूम में ले जाके रखे हौं, रूम में सुखा दे हौं, अउ जो भी जब काव्या ह स्कूल चल देथे ना संगवारी हो, त ये दोनों भाई बहिनी मन ह खेलथे बढ़िया से। अउ मोर लइका मन बाहर में जाके वैसे नइ खेलय काकरो सन। अउ अभी के समय भी नइ हे ना कि बाहर में लइका मन ला भेजों, त बस घरे में मन ह खेल लेथे। अइसे लगत हे संगवारी हो, बिकट पानी गिरही, काबर कि अंधियारे अइसे हे कि पूछो झन। त चलो फिर नीचे जाके मैं तैयारी करथौं, बर्तन वर्तन भी धोना है, धो लेथौं। बारिश होथे ना, त बर्तन धोत नहीं बने मोर घर, बहुत ज़्यादा दिक्कत होथे। त चलो फिर व्लॉग में अपन आखिरी तक के बने रहो। अउ आज का का बनाहूँ, आप मन ला दिखाहूँ मैं ह। त चलो फिर। त इकर मन के मस्ती ला देखो संगवारी हो, कहाथे कि अभी नहीं जान हमन ह, थोड़ा से खेलबो ऐसे कहिके। अब ये रेलिंग में चढ़थे ना, त थोड़ा से डर लगथे, त आँखी आँखी देखे लगथे एमन ला, काबर कि एमन हवे बिक्कट बदमाश, चढ़ के कूद घलोक दिही, एतेक पन बदमाश हे मोर लइका मन ह। त एकर संगवारी हो, मैं देखत रहेंव काव्या के गाड़ी आइस का कहिके, त मोर बेटी ह रेंगत आवत हे, जैसे कि मैं कैप्चर करे के कोशिश करे हूँ, आप मन ला दूर से दिखात हूँ। त अपन जो अउ एक झन दीदी जाथे ना, बड़े दीदी, ओकर सन आवत हवे, त ओ दीदी के घर बस उहीच कर हे ओकर, अउ मोर बेटी आगे, अउ बाबू छत ल उतर के अपन दीदी करा भाग गे, देख सकथव आप मन ह। त वैसे सब झन बैठेच रहिथे, काव्या के पापा चौकेच में रहे रहिथे संगवारी हो, वो देखथे कि कैसे करथे, हर चीज सिखाना है ना बच्चा ला, तेकर सेती ओ बैठ के भी देखथे कैसे उतरथे, कैसे जाथे, त काव्या ह वैसे बहुत समझदार हे, वो आसानी से आ जथे अगर नइ जान हमन लाए बर त। देखियो संगवारी हो, काव्या आगे, एक झन दनन दनन रेंगत आत हे, अभी जवइयाच रहेन हो, त कभी जल्दी आ जथे ओकर बस ह, कभी देरी से आ जथे, तेकर सेती समझ में नइ आए। तब चलो फिर बेबी आगे नीचे में, अब नीचे चलथन हमन हा। बोल, का बोलबे? बोल ना। ए बहुत प्रैक्टिस करथे बोले के, जय जोहार कथो ना त जय जोहार किथे। अब ये बोले ल कहाथो त नइ बोलत हे। बोल ना, का बोलबे सोनू? बोल जय जोहार, जय जोहार संगवारी मन ला बोल। नइ बोलस? नइ बोलस का? अभी चुप हो गे। त चलो संगवारी हो, अब चलथन नीचे। मोर बेटी भी आगे, त ओकर कपड़ा वपड़ा बदलहूँ अउ ओकर बर कुछ बनाहूँ। तब चलो फिर। त देख सकथव आप मन ह, वैसे तो अधिकतर मोर व्लॉग में आप मन ह ये दोनों झन ला देखथव, है ना, ये दोनों झन मन बहुत शैतान हे। श्रेयांश ला तो, बाबू ला तो मारेच ला धरथे ये मन ह। अउ एकरा मोर बेटी आगे हे, अउ कहाथे कि मम्मी मोर यूनिफॉर्म आगे हे, जाके ले लहव, अइसे कहिके। त देख सकथव, जूती उती खुद से ही निकाल डरे हे। अउ एकरा रूम के हालत ला देखो, पूरा कपड़ा बारिश होही के लाके जो हल्का से नमी हवे मन में, तेला डाल दे हव, ताकि पंखा में सूख जाए। काव्या आगे हे, ओकर बर मैं कुछ बना देथव। त ओ कहाथे कि मम्मी मैगी खाहूँ कहिके, त मैं ओकर बर मैगी बना देथव। ओकर बाद मैं बनाहूँ चाय, फिर खाना के तैयारी करहूँ। अभी बजत हे शाम कन के 4:30। त चलो फिर। 2 मिनट में मैगी तैयार, है ना संगवारी हो। त 2 मिनट में महूँ बना देथव। कभू कभू मसाला वसाला कुछ भी नइ डालव, एकदम सिंपल गरम पानी में डबका देथव। मैगी मसाला डाल देथव, एक चुटकी नमक, एक चुटकी हल्दी, बस एक ठन मैगी में अतना काफ़ी होथे। अउ मोर लइका मन ला ना पसंद भी आथे, काबर कि थोड़ा से तीखा वीखा खाए बर आनाकानी करथे, तेकर सेती उंकर मन बर ये बढ़िया हे। श्रेयांश अउ मैं तो मैगी खाएच रहे हन, सोनम भी खाए रहिस, यानी कि मोर भांची ह। तब मैं ह सिर्फ काव्या बर अभी मैगी बनात हव, काबर के लइका मन ला जतना मैगी देबे ना, ओतना खाए बर नहीं किकनिकाए, तेकर सेती थोड़ा ही बनात हव। अउ वैसे तो शाम को चाय टोस्ट सब कोई खाथेच, त चलो फिर मैगी बना के बेबी ला दे देथव। अउ ए ना संगवारी हो, सुबह सुबह ना खा के जाए नहीं त ज़्यादा दिक्कत रहिथे एकर। त बस एकदम आसान से रेसिपी मैगी के दे दे हव। एकरा पढ़त मोर बेटी ह स्कूल से आए के बाद में, हाथ मुँह धोए के बाद में, त कुछ खा ली, ओकर बाद पढ़ही। वैसे पूरा होमवर्क वोमवर्क ला वो अपन से ही करे के कोशिश करथे। कुछ समझ नहीं आए ना, त पूछथे कि मम्मा ये जगह समझ नहीं आथे या पापा ये जगह समझ नहीं आथे कहिके, बाकी खुद से ही कर लेथे ओहा। जब लइका मन ला अइसे देखथव ना मेहा, मोर टाइम मोला याद आ जाथे। अउ एकरा मेहा किचन म आगे हूँ संगवारी हो, करेला आलू के साग बनात हव, मुनगा के साग बनाहूँ, दाल भी। त देखो फिर जल्दी ही शुरू कर देव, पता नहीं टोटकत जात हव मेहा का होथे। मोर आँख में ना थोड़ा से ना पता नहीं बीज हरे का हरे छटक गिस, इतना जलत रहिस हे। त चेहरा ल देख सकथव एकदम अजीब से लगत हे, है ना, त बीज हरे छटक गिस हे। त संगवारी हो, मैं कहत रहूँ ना, काव्या ला देखथव ना, त मोला मोर बचपन के याद आ जाथे। हमन भी ना चारों भाई बहिनी जब स्कूल जान ना, त स्कूल के आत ला मम्मी हा सिलाई करे, मोर माँ हा, मोर पापा ड्यूटी जाए। आप मन ला बता देथव, मोर मम्मी हाउस वाइफ रहिस हे, प्लस सिलाई करे, सिलाई करके वो हा सहयोग करे अब मोर पापा के, अउ हमर मन के पढ़ाई लिखाई में बहुत बड़े योगदान हे ओकर। त संगवारी हो, हमर मन के स्कूल, जैसे कि यही रहे, प्राइवेट स्कूल रहिस, तब आए तक के खाना वाना बना के एकदम बढ़िया से तैयारी कर डरे माँ हा। वही सब चीज़ याद आथे आज। अउ ओ समय में ना हमन हा एक चम्मच भी उठा के नहीं रखत रहेन, समझ सकथव आप मन हा। पापा बोले कि चलो कर दो कहिके, फिर मम्मी भी बोले, पर ऐसे रहे ना, बस खेले कूदे के मन या फिर पढ़ाई लिखाई करत हन, ऐसे टाइप के एक दिमाग रहे, कुछ भी नहीं करन। पर आज होथे पछतावा, सच में माँ कतना काम करे, बहुत ज़्यादा काम करे संगवारी हो, सिलाई करे, पूरा घर संभाले, हमर मन के कपड़ा लत्ता से लेकर हर काम करे ओहा। अउ ओकर बाद शायद आज ओकर नतीजा दिखत हे, ओकर तबीयत ऐसे खराब हे, दिन भर काम में लगे रहे। त बस तकलीफ होथे, मइके जैसे सुख कहीं नहीं मिल सके, अउ मइके जैसे मया दुलार कहीं नहीं मिल सके इंसान ला। सही बात हे, एकदम सच्चाई हरे तो, है ना, हर बेटी मन ये चीज़ ला जरूर से समझथे। त एकरा मैं चावल साफ कर देथव, अउ चावल साफ करे के संगे संग म एकरा देख सकथव आप मन हा, मैं आलू ला तल के निकाल लेहूँ संगवारी हो, करेला ला भी भूंज देथव अच्छा से। अउ आलू करेला, चना करेला, मटर करेला, मसूर करेला, चना दाल करेला, ये सब ना मोर पतिदेव के बहुत पसंदीदा साग हरे, बहुत पसंद करथे। पर करेला भरता ओला बिल्कुल पसंद नहीं हे। करेला भरता बना देबे ना त चिल्लाथे, बग के आ जाथे वो, काबर कि वो कथे कि नहीं, अतना मसालादार, अतना भरता मोला खाए के मन नहीं करे। एकदम कुरकुरा करेला, जो कि एकदम तल के बनाथव ना चना के साथ, मटर के साथ, बहुत पसंद करथे। अउ संगे म लइका मन के फरमाइश हे मुनगा, अउ दाल तो बनबेच करथे संगवारी हो। त ये सब चीज़ मोर घर वैसे दू ठन तीन ठन सब्जी आप मन ला पता हे बनी जाथे, है ना। तब करेला ह जतना पके रहिस ना, वतना ल मैं निकाल ले हूँ, बाकी ला रख दे हूँ। त मुनगा ला भी मैं ह छील के रख ले हूँ। अउ एकरा मैं ह चाय बचे रहिस, तेला गरम कर देथौं मोर बर, अउ मैं वो पी लेथौं बचे रहिथे त। आप मन इसे करथव कि नहीं, बताहू जरूर। चाय ढाले वाले के बाद, पिए के बाद बच जथे ना, त अउ पी लेथौं मैं ह। त बस अउ पियत हूँ। त काव्या ला पूछत हूँ, "टोस्ट खाबे का बेटी, बिस्किट खाबे का?" इसे कहिके। त वो कहाथे कि "नहीं मम्मी," इसे कहिके। तब फिर चलो, मैं ही पी लेथौं। अब एकर आप मन देख सकथव, बढ़िया से मसाला वाले करेला आलू के साग ह बन के तैयार हे, जो कि एकदम सूखा, बढ़िया से चटपटा अच्छा लगथे। त चलो फिर मैं साग वाग ला बना लेथव संगवारी हो। आप मन पूछथव ना कि दीदी अपन टाइम ला ते कइसे मैनेज करथस, कइसे सब काम ला करथस, संगे म सिलाई ला कइसे करथस। अभी आप मन देखो, आप मन ला समझ में आ जाही। अब ये सब्जी बन गे, एला खाली कर दो संगवारी हो, काबर कि ये कढ़ाई तेले तेल हे ना, त इहीच कढ़ाई में मैं बना लूँ मुनगा अउ आलू के साग ला। त एकर आलू तल के निकाल ले हूँ, एकर मुनगा ला भूंज देथव अउ बढ़िया से मुनगा आलू के साग बना के तैयार कर लेथव। पूरा रेसिपी नहीं डाले हूँ संगवारी हो, बहुत ज़्यादा लंबा हो जाथे। अब एकरा सब्जी म पानी डाल दे हूँ, सब्जी ओ डहर डबकत हे, जब तक के मेहा कस्टमर के ब्लाउज आहे, ओला भी कटिंग कर देथव। सिलना ज़्यादा कंझट नहीं लगे संगवारी हो, मेन लगथे ना कटिंग। कटिंग ला बहुत देख रेख के करे लगथे, अगर आपके कटिंग बिगड़ जाही ना, त बिल्कुल भी ब्लाउज सही नहीं बनय। त मेहा रात को कटिंग कर देथव अउ दूसरा दिन सिल देथव, या फिर रात को समय मिलथे त सिल देथव। पर आज मोर तबीयत थोड़ा से ठीक नहीं हे, पता नहीं, एक पैर से, कमर से एक पैर तक के ना बहुत ज़्यादा झुनझुनाहट वाले दर्द हे, त ओकर कारण से मैं आज एला सिल नहीं पाऊँ। देखथव जब तक तबीयत ठीक हो जाही तभे सिलहूँ। त आप मन देखत हो कि मैं एकरा पेपर ले हूँ, है ना, मैं पेपर में ना नाप के, अलग-अलग माप के, जैसे कि 32 के, 34 के, 36 के, ये 30 के, ये सब के कटिंग ना रखथव संगवारी हो। अउ जैसे कस्टमर के आथे ना ब्लाउज, त जे नाप से भी आथे, ओ नाप से मैं हा पेपर ला रख के कटिंग कर देथव। ये बहुत ही आसान तरीका है संगवारी हो, एकर से कपड़ा के बचत तो होथे, संगे म समय के भी बचत होथे। त देख सकथव आप मन, अगर आप कर पेपर कटिंग हे ना, त आप आसानी से ब्लाउज सिल सकथव। अउ धीरे-धीरे करके आप मन ला बताहूँ संगवारी हो, मोला भी समय नहीं मिल पाए कि आप मन ला पेपर कटिंग कइसे करना हे। घर में आप मन कम से कम खुद के ब्लाउज ला तो जरूर सिल सकथव, दूसरा के तो नहीं कहूँ, दूसरा के भी प्रैक्टिस करहू त जरूर से सिल लूहू, पर खुद के ला आराम से सिल सकथव अउ 200, 400, 1000 रुपया आराम से बचा सकथव। काबर के आजकल आप मन ला पता है सिलाई कतका महंगा हो गे हे। मैं तो खैर गांव के औरत मन के हिसाब से ज़्यादा मतलब अफोर्ड नहीं कर सके, ऐसे कहिके कमेच लेथव संगवारी हो। पर बाहर में जाके देखो, 250, 300, 150, 200 ऐसे हे। मैं तो 100 रुपया लेथव अउ डिजाइनर के 130 रुपया ही लेथव। त ये देख सकथव संगवारी हो, एकरा मैं बढ़िया से कटिंग कर दूँ, ओकर बाद रख दूँ, सिलाई बाद में करहूँ मैं ह। त बहुत ही आसान तरीका है संगवारी हो, मैं खुद से ही सीखे हूँ। अउ आप मन ला जैसे कि बताहूँ, मोर माँ भी शुरू से सिलाई करे, त बचपन से देखत रहिबे, ओकर असर होबेच करथे, है ना। त बस वही असर है, माँ भी मल्टी टैलेंटेड रहिस हे, लइका मन भी मल्टी टैलेंटेड हो गेन, है ना। सही बात है, हर कोई कहिथे बात ला। त एकरा देख सकथव, काव्या के पापा सुबह ना बस रोटी खा के गे रहिस हे, वो खा जाथे संगवारी हो, ड्यूटी ले आथे त, अउ शाम को कुछ कुछ नाश्ता देव, मिक्सचर खा ले रहिस हे। त एकरा अब ओहा खाना खावत हवे, त ओला मैं पहिली दे देथव, अउ लइका मन ला भी खिलाथे ना ओहा, तेकर सेती। त चलो फिर एकरा लइका मन ला पहिली खिलाही, तब खाही ओहा। अउ ये मेचकी के अपन मामा सन खाए बिना एकर मन ह नी जुड़ाए, त ओह अपन मामा सन जरूर से खाथे। देख सकथव आप मन ह, सब लइका मन आ गे हे, अउ एमन ला इंचे खाना पसंद आथे। हॉल में भी खा लेथे संगवारी हो, यहू कर खा लेथे। त एकरा देख सकथव, काव्या ला मैं खिला दूहूँ, काबर कि काव्या तो सब्जी सन नइ खाए, ओकर पापा सब्जी म ही खाथे, अउ ए मेचकी भी खावत हवे। त चलो संगवारी हो, अब मैं आप मन से मिलथौं सीधा खाना वाना खाए के बाद म, काबर कि अब बर्तन वर्तन ला भी मोला रखना है, सब खा पी लेथन, ओकर बाद आप मन से मिलथौं मैं हा। त संगवारी हो, अभी बजत हे रात कन के 10 अउ खाना पीना हो गे हे, संगे म बर्तन वर्तन घलोक मांज डरे हों। अउ मैं आहूँ किचन म सब्जी ला रखे बर, यानी कि बचे हुए सब्जी ला फ्रिज में डालथौं ना, तेकर बर। त मैं केहूँ कि वीडियो के आखिरी भी कर लेथौं, अइसे कहिके। त खाना पीना हो गे रहिस संगवारी हो, लइका मन भी सो गे हे, काव्या के पापा सो गे हे, मैं जगे हूँ, वीडियो के एडिटिंग करत हूँ रेसिपी वाले। त चलो फिर महूँ अब जात हूँ, आराम करत हूँ, अउ मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा ब्लॉग के संग, नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।